बइठ ना बेटा, खड़े काबर हस गा? बइठइच तो बूता हरे वो। अउ ए ले, अम्मा तोर बर का भेजे हावय। एकर काय जरूरत रहिस गा? तोर दई जे दई कहिबे जे दई, कुछु न कुछु भेजवातेच रथे। सोझे बनाने आव ना, ले ना, त जाए के समय लेग जा। कछु कहे का हे? कछु नहीं वो, ओ तोर लइका मन दिखत नहीं, कहाँ हावय? ओमन स्कूल गे हावय गा, अभी आतेच होही। तोर लइका मन ला ना वो, अम्मा ह एको दिन लाए बर कहत रिहिस हावय। अउ तोर घर के मन सब बढ़िया हे बेटा? हाँ, सब बढ़िया हे वो। अरे, वो ते 20 रुपया गिरे हावय, अब काय करंव? काय सोचत हवस गा? कछु तो नहीं सोचत हंव। अउ अंगना म काय काय जगाए हवस? अभी कछुच नहीं जगाए। हव, ओ दे तोर 10 रुपया गिरे हावय, जा लेहे चल दे। त इच में बइठ, मैं लेके आत हंव। चल, चल दिस हावय रे। ये तो फट गे हावय। 10 रुपया के सोझे नुकसान हो गे। बन गे बेटा, बता दे तरे, वो 10 रुपया नहीं रहिस, वो 100 रुपया रहिस हे। आहा हा, आमे पानी ना आता।